अरे ससुर ने किया पतो से शादी कोई जमाना आ गइल बस। कौन है सर इतना भोरे भोरे जगा देलक? 8 बजे ले सुत रहत रे आ ई के गंदा गंदा हरकत करत रे हैं? तोरा शरम नाम के कोनो चीजे नहीं थे। अरे चच्चा शरम तो तोहरा काहे के चाहिए ना। जब देखो तारा कि एगो जवान लड़का जी सुतल बता के बैठ जाता रह। कुछ हमरो बारे में सोचले रहत त आज ई दिन ना देखे के पड़ी। खाली भाषण झाड़त रहेला। चाची तनी चाय ले कहबू आ साथ में बिस्कुटो ले लइहा। हाँ हाँ मलाई मार के दे दो नवाब ज्यादा के कमाई धमाई हलही ना खाली फुटानी बा। बियाह के उम्र हो गई करेजा पर अभी हमरा बैठल बा। तो बियाह करा दीजिए ना हमरो तो मन बरलही बा। कमाओ माँ के 2 रुपया घरे ले कहबे तबे न बियाह कर दी कि खाली 2-4 गो लफुआ के संगे घूमे तब तोर बियाह कर दी। 6 साल से नौकरी के तैयारी कराओ तनी न रुपया पर रुपया फूक देनी या का उखाड़ ले हऊ नेतवा के लइका के देख तोरे संगे न पढ़त ल 2 साल में नौकरी ले लेलस। अब ओकरा लइका के 10 लाख रुपया दहेज मिलता। अब तो नेतवा के मौज ही मौज बा। साला हमार कर में फुट रहला हमारा छाती पा के बैठल बा। तो हम तो कोशिश करते बानी नू लेकिन नहीं कहो तब नौकरी क्या करी। 6 साल से तो गांड घिसते बानी नौकरी के पीछे नहीं कहो तो क्या करी। आ एगो बात बताए तनी दूसरा के पर्सन हमारे संग मत देखियो। घर में रखे तो रखो ना तो साफ साफ कह दो कि हमारे घर से निकल जाओ हम चल जाम चुपचाप। जा तनी घर छोड़ के अब नहीं कर रहेगा तारा घर में रह ठाट से तू ही। नौटंकी साला। अब बुलावे का मन करी नू तो बुला ली आ जा। तक साला का बात भैया ज्यादा पाके पहले ही बैठल बारे घरे कुछ भइल बा का मुंह काहे लटकइले बारे। अरे का कहीं यार घरे उहे रोज के खींच खींच बा कि नौकरी नहीं कर तो नौकरी का लाभ मत करी। सरकार नौकरी दी तब नु करे। ठीके कहत रे 5 साल में तो 65,000 नौकरी देवेला ओमे से आधा नौकरी बड़का बाप के लड़का के हो जाला आधा तो जानते रहे कि पैसा बेचा जाला तो हमनी के लाभ ई बात सही कहत रे। आ बिहार में तो पैसा पर नौकरी बेचा जाता जानते रे। ठीके कहत रे। अब इहे देख ले 6 महीना पहले हम एग्जाम दिले रहनी है रेलवे के आ अभी तक ले रिजल्ट ना आइल। ना आइल ह आ जब हमनी के रिजल्ट खातिर आवाज उठावे सो हमनी के आवाज सुनेला केहू रहेला। आ ई मीडिया के देश के रीढ़ के हड्डी मानल जाला नु। हां ई बात तो ठीके कहत रे। फेरू ई मीडिया कबो देखावेला कि युवा बेरोजगार बा युवा नौकरी मांगता ई सब कबो नानू देखाई ना ना ई साला मीडिया को ये खाली देखाई कि कौन हीरोइन प्रेग्नेंट भइल कौन हीरो साला बाप बनी आ कौन नेता गांव में बाप भइल ये देखाई खाली। ई बात तो ठीके कहत रे। जानता रे आ ई नेतवा सन के खाली युवा बेरोजगार है युवा नौकरी मांग रहा है खाली इलेक्शने के बेरा याद आवेला। आ जीत गइला के बाद साला कोनो पूछौ ना आवेला कि ओकरा पास केकरा नौकरी चाहिए केकरा ना चाहिए। वोटवा लेवे के बेरी याद आवेला वोटवा लेवे के बेरी सब याद आवेला। हां यही से तो दिमाग खराब भइल बा। चल चल घरे चल चाचा बोलैलन चल छोड़ ना हम ना जाए। चल ना चाचा बोलैलन चल ठीक बा। भाई लोग तो ई वीडियो देख के अगर आइल हो के हंसी तो वीडियो कर लगिन लाइक चैनल के कर लगिन सब्सक्राइब वीडियो के नीचे कर लेन कमेंट शेयर कर दी कमेंट। हां आ हमरा ई मालूम नहीं के कि चैनल के सब्सक्राइब क्यों करम जो ललका बटन लौकता नु ओकरा के लोगिन लाते मारी लोगिन चाहे हाथे मारी लोगिन बस ओकरा के क्लिक हो जाए के चाहिए। हां ऊ मतलब हमरा नहीं के बस ओकरा के सब्सक्राइब हो जाए के चाहिए। करिया कर दी लोग के हां तो माने मोबाइल फोरम लोगिन मत माने ये कह देने हमनी के मजाक में सब्सक्राइब कर दी लोगिन कि माने सब्सक्राइब करके नोटिफिकेशन ऑल कर दी लोगिन माने बेल आइकन दबा दी लोगिन कि हमनी के दूसरा का वीडियो डाली सन तो जल्दी रो लोगिन नोटिफिकेशन पहुंच जाओ
ठीक बा, तब मिलत हैं कॉल एगो और नेक्स्ट वीडियो में। आ काल सबसे जरूरी बात करे के बा हमनी के काल के वीडियो में बताएम सन। ठीक बा, तब तक के लिए बाय।